वही दिन गिस हे, वही रात के घटना हे। और ये बाबा जी के दर्शन करे बर दूर दूर से भक्त मन पहुंचत हे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूं आप मन के राहुल और आप मन देखत हो सीजी राहुल यूट्यूब चैनल। आज मैं जावत हूं धमतरी और धमतरी में एक ऐसी वीडियो वायरल होत हे जो कि वहाँ सिर्फ कपड़ा में गुरु घासीदास बाबा जी के फोटो दिखत हे। तो यही चलते मैं आप मन ला लेके जावत हूँ वहाँ। धमतरी से 10 किलोमीटर के पास में ही है, जो कि गांव पीपरछेड़ी नाम से है। तो चलो आप मन वीडियो में बने रहो और आप मन ला दिखाहूँ वहाँ के काय हे, वो सच है कि झूठ हरे, एला भी मैं आप मन ला बताहूँ। और अभी मैं हूँ देख रहा हूँ खेत में, और खेत के धान वान लुआ गए, बीड़ा बंधा गए। तो ये वीडियो में बने रहो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो, मैं गांव में पहुंच चुके हूँ। और चलो हमन अभी जाथन घर में, जहाँ गुरु घासीदास बाबा साक्षात विराजमान करे हे, वहाँ जाथन। चलो आप मन ला दिखाथन फिर, तो बने रहो हमर मन साथ वीडियो में। और हमन अंधविश्वास ला बढ़ावा नहीं देथन संगवारी हो, जो हे ओला हमन बतावत हन वैसे। और देखत रहो वीडियो में, ये सामने घर में आ गए हमन, देखत रहो। संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ और देख सकत हो माहौल कुछ इस तरह से है। बहुत दूर दूर से आए गए हैं गुरु घासीदास बाबा के दर्शन करे बर। और ये जैतखाम देख सकत हो अपन वीडियो में। तो चलो अपन अंदर लेके जाता हूँ। और ये देख सकत हो संगवारी हो, मैं अंदर आ चुके हूँ। और यहाँ जो कि अंदर जाबो तो हमन ला गुरु घासीदास के गद्दी मिली। चलो आप मन लेके जाता हूँ। और देख सकत हो बहुत ही भीड़ लगे हुए है, आप मन देखत हो वीडियो में। देखत नरेश भैया भी आए हुए हैं, देख सकत हो आप मन, वीडियो बनाने वाला मन बहुत झन आए हुए हैं। और भीड़ तो बहुत लगे हुए हैं, तो थोड़ा सा इंतजार करे पड़ा, फिर ओकर बाद हमन भी अंदर जाबो। देख सकत हो अभी लाइन लगे हुए हैं। देख सकत हो संगवारी हो, अंदर में मैं आ चुके हूँ और अंदर में अब चलो चलथन, आप मन ला दिखाथन यहाँ के माहौल ला। ये देख सकत हो, यही वो सीन है जहाँ पर ये देख सकत हो, यहाँ पर ये भैया दिखाई देवत है। ये देख सकत हो, यही वो जगह है, यही वो गुरु गद्दी जहाँ पर गुरु घासीदास बाबा की छवि दिखाई देवत है। इसी करके सोशल मीडिया में वायरल होवत है। तो आप मन देख सकत हो, ये भैया समझावत भी हवय। धारी अंगना बाबा के लिपवाई हो, गज मोतियन के बाबा चौक पुराई हो, सोना कलश बाबा दिया। संगवारी हो, देख सकत हो यहाँ पर श्रद्धालु मन के कमी नहीं दिखत हे वीडियो में। और देखत हो आप मन, यहाँ बहुत से श्रद्धालु आए हुए हैं। और ये हरे जो कि जोत, और यहाँ पर जो कि बाबा गद्दी में दिखत हे स्वयं, देख सकत हो आप मन। 5 मिनट में शेर, हाथी का आवाज, पहले आवाज था ऐसे, का चीज है बाबा जी, मोला आवाज देत, मैं अकेला हूँ, तिही च जान बाबा आज, अकेले मोला जीवन दान देहा चाहते हैं, तो तिही रक्षा कर, है ना? ऐसे करके तो ये जाला पाँव परे में जाल, जय बाबा जी, इसलिए तो गुरु घासीदास, गुरु अमरदास, बालकदास, गुरु जी, सदगुरु। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ये वीडियो कैसे रहिस हे आज के, एला जरूर बताओ कमेंट बॉक्स में। और आज के वीडियो बस यहीं तक। और ये हमन कुछ अंधविश्वास ला वीडियो के माध्यम से हमन मान्यता नहीं देन, लेकिन जो यहाँ के रहिस हे वो सब चीज बताए रहिस हे साधु बाबा, वहाँ के पुजारी बाबा रहिस हे, वो बताए रहिस हे, ओकर हिसाब से हमन ये वीडियो ला बनाए हन। तो अंधविश्वास जरूर मत समझू और आके भी अपन देख सकथो यहाँ के रहस्य का हरे, वो जान सकथो, नोटिस कर सकथो। और मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।